पूरा तमाम छत्तीसगढ़ म भैया हो, मोर छइहां भुइयां 3, जमीन से जुड़े हुए कहानी, जेकर निर्माता है संगवारी हो सतीश जैन, और जे हा भैया हो नाम से ही जाने जाथे। वैसे तो आप मन ये सोचत हो कि पब्लिक के रिव्यू और पब्लिक के रिस्पांस कैसे है। मोर छइहां भुइयां 3। पार्ट 2 देखे हो? तो पार्ट 2 के कहानी और पार्ट 3 के कहानी सेम मिलता जुलता है कि आगे है? मिलता जुलता है, बहुत अच्छा। बहुत अच्छा फिल्म है, काबर कि हमर सतीश जैन सर जी लिखे। हाँ ना, मतलब छत्तीसगढ़ के जाने माने निर्माता है भाई। 4 बजे मिले बर आहूं कहिके 6 बजे मुंह ला दिखाए वो। तो मैं बता रहा हूँ, जैसे कि ये पिक्चर में डॉक्टर है, वकील है, पुलिस है, जे मन स्ट्रगल करत आत हे। पिक्चर के जो स्टार्टअप है, काफी जोरदार है। दीपक साहू, एल्सा घोष ला लेके फिल्म हा स्टार्ट होथे। और संगवारी हो, हाँ, एक चीज मोला बहुत बुरा लगिस एमा, इंटरवल के पहली मन कुरैशी हा, और साथ ही साथ एमा दीक्षा जायसवाल भी हा। दीपक साहू के एमा आप मन ला डबल रोल देखे बर मिलही। कहाँ? प्रभात टाकीज मा तो देखे बर मिलही, साथ ही साथ ओकर आप मन ला पूरा छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर मा मिलही। एक चीज ये निकल के आवत हावे संगवारी हो बात कि अब आप मन बोलहू कि भैया हो, हीरो हीरोइन ए मन से पूछव कहिके, तो ओ मन से तो मैं पहली भी पूछ डारे हूँ और सब कोई के एके ठन सवाल रथे, पिक्चर ला थिएटर में देखे जाव, मया आशीर्वाद प्यार दव। ओसने सतीश जैन जी हा लकर धकर होत बिहाना यहाँ पहुँच गे हावे। आप मन सुबह वाला वीडियो में देखे हव, आप मन ला सब झन ला दिखाए भी हाँ। जे मन पार्ट 1 ला देखे के बाद पार्ट 2 ला देखिस, ओकर बाद पार्ट 3 में हाँ। कदम रखे हे। हाँ, हाँ। पहली जो पिक्चर है ना, छइहां भुइयां, मोर छइहां भुइयां, जेमे पहली हमर काम करे कलाकार शेखर सोनी जी, अच्छा। अनुज शर्मा जी, हाँ। ओकर पार्ट 2 में मन कुरैशी भाई, दीपक भाई मन काम करे हे, और यहू में काम करे हे, लेकिन पहली के मुकाबला तो कोनो कलाकार मन नहीं कर पाए। ये तो एकदम 100% है ना? 100%। हाँ, इतना है, एमे कहानी आगे बढ़ा है। पार्ट 3 में सतीश भैया ह कहानी आगे बढ़ा है, है ना? लेकिन एक ठक मोला दुख लगिस यार, जब दादा दादी ला खत्म होइस दिखाइस ना, हाँ। मतलब ओला भी थोड़ा जिंदा रखना रहिसे, काबर कि हर दादा दादी के आस रथे कि नाती और नतनीन के टिकावन टिक लेतेंव, हाँ। है ना? ये है। और एकर पिक्चर देखे मैं कहत हूँ तड़फड़ भाई, हाँ। है ना? सतीश जैन के पिक्चर में छत्तीसगढ़ियापन रथे। अपनपन, जमीन से जुड़े हुए। बिल्कुल, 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 है ना? हाँ। दुनिया मोहा जथे मोर छत्तीसगढ़ी गोठ में, और सतीश जैन पिक्चर में तो डंके के चोट में। डंके के चोट में। है ना? एकर सेती का पिक्चर देखना पसंद करता हूँ मैं। तो पार्ट 2 ला आप मन देखे हो? बिल्कुल देखे हूँ। पार्ट 3 की स्टोरी है का सेम है कि नहीं, कहानी आगे बढ़े। हाँ, कहानी आगे बढ़े है। हाँ, हाँ। पार्ट 4 भी आने वाला है का? नहीं, एकर पार्ट 4 तो अभी कुछ अनाउंस नहीं करे भैया। अच्छा। लेकिन झन भूल मारो पार्ट 2 देखाइस हे। और जे मन स्ट्रगल करत हवा वो पिक्चर ला भैया हो देखो तब समझो, हाँ। बाकी तो दूध भात है। बिल्कुल, मैं एक संदेश है भैया, पिक्चर में कैसे देखना पसंद करता हूँ, है ना? अपन कल्चर और संस्कृति दिखथे। सतीश जैन जी है, मनोज वर्मा जी है, प्रेम चंद्राकर जी है, है ना? ये पिक्चर में हमें ये सीख मिलथे भैया कि तोर ओहो तोतो के बोली मा बंसी वाले के तान है। बंसी वाले के तान है। कि तोर ओहो तोतो के बोली मा बंसी वाले के तान है, धर ले नांगर ओ तुतारी, यही तोर छइहां भुइयां के पहचान है। पहचान है। सन 2000 से आए रहिस हावे, तेला तो आप मन जानत हव भाई। और दूसर बात भैया, मैं यहाँ पब्लिक तो हरों हूँ, लेकिन मैं हूँ एक फिल्म कलाकार हूँ, एक फिल्म राइटर और डायरेक्टर। मोरो एक कुछ समय फिल्म के तैयारी चलत हे। अच्छा, आप अच्छा। मन के मया दुलार बनाए रहू, बिल्कुल हमर आशीर्वाद बने रही, हमर जनता जनार्दन के। जी, जी, सतीश सर के तो बिल्कुल आगे फिल्म करबो। धन्यवाद। अच्छा, पिक्चर काबर देखना चाहिए, तेला बतावा। पिक्चर देख भाई, पिक्चर अपन माटी जुड़े हुए है, है ना भाई? अपन संस्कृति। और देख, आदमी के भाग दौड़ जीवन में कुछ मनोरंजन होना जरूरी है। जरूरी है। है ना? कहते हैं ना कि संगीत है ईश्वर की शक्ति, हर सुर में बसा है राम। जी। कि संगीत है ईश्वर की शक्ति, हर सुर में बसा है राम, राग सुनाए रागनी तो रोगी को मिले आराम। आराम। तो पिक्चर एंटरटेनमेंट के लिए देखना चाहिए, और साथ ही साथ कोई सामाजिक संदेश है। हाँ। और खासकर हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में ऐसे का रहिथे जो पूरा माई पिल्ला सब कोई आथे देखे बर। हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में और सतीश जैन पिक्चर में खासकर, अच्छा। आप छइहां भुइयां से लेके आप मन झन भूलो माँ बाप से, टूरा रिक्शा वाला, लैला टिप टाप, ओकर हर पिक्चर देख लो, छत्तीसगढ़ियापन रथे भाई। हाँ। जैसे महाराष्ट्र के मन ला मराठी बने लगथे, बिहार के मन ला भोजपुरी बने लगथे, जी। वैसे हमर छत्तीसगढ़ी में छत्तीसगढ़ियापन रथे ना, हाँ। तेकर सेती हम छत्तीसगढ़ी पिक्चर माई पिला देखथन। जी, जैसे कि अभी देखता हो आप मन इंटरव्यू के दौरान हमर छत्तीसगढ़िया कलाकार, हीरो हीरोइन मन हिंदी भाषा के ज्यादा प्रयोग करथे, त का सपोर्ट करथो आप मन? नहीं, ये गलत हे भाई। मैं एक ठा बात बोलना चाहत हूँ, अगर छत्तीसगढ़ पिक्चर बनात हन, त अपन बोली भाखा ल बढ़ा ना भैया, कहिथे ना, बात है। है ना, कि छत्तीसगढ़ में जियो मरो, रेंगो छाती ठोक, कि छत्तीसगढ़ में जियो मरो, रेंगो छाती ठोक, अरे पढ़ो लिखो सुनो गुनो, मोर छत्तीसगढ़ी गोठ। गोठ। अरे साग में जैसे जिमी कांदा, कि साग में जैसे जिमी कांदा, ओमा चुरहा कढ़ी हे, वैसने गुत्तुर गुत्तुर मीठ भाखा मोर छत्तीसगढ़ी हे। छत्तीसगढ़ी हे। संगवारी हो, पूरा इंटरव्यू बर कमेंट करो भाई, ताड़फड़। बिल्कुल। और मैं छोटा सा कलाकार, फिल्म डायरेक्टर राजू टेमरे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।